बिरहा में कवि जी को खोज भी बा, ऐतिहासिक बिरहा बा, सुनने के लिए जा ये अपने देश के जवान, वतन के जब्बार बहादुर, देश के जब्बार सिपाही, ये अपने देश के लिए एक एक कतरा खून दे करके लाश पे लाश बिछा करके चले गए। सलाम बाबू बहादुर के, अपने देश के जवान, अपने देश के आन मान सम्मान खातिर जान दे देलन, लेकिन देश में कुछ दोगला किस्म का भी रहलन, दोगला किस्म का भी इंसान बारन आ रहलन है। जैसे कभी जी बताना कुल मान सम्मान बनल बनावल घोट के पी गईलन, तब वो पूरी उठा के चलत बारन, इत्मीनान से बैठी भूमिका से कहे कैसे बात कर। मात्र 20-25 मिनट आप लोग ये बिरहा में उठा बैठी मत करब करब। कहानी कैसन बा, कहाँ के बा, ये अपने उत्तर प्रदेश में, यही उत्तर प्रदेश में एक जगह बा, वो जगह के नाम मेहनगर बा। मेहनगर में एक बुढ़िया मतारी, विधवा मतारी, जो के दुई बेटवा बाड़न, बचवन के नाम हरिवंश सिंह और यदुवंश सिंह बतावल गई। एक दिन मतारी अपने दोनों बचवन के अपने गोदी में उठौली हो, सीने से लगा के आंख में आंसू बा, अपने दोनों बच्चों से कलिए हमार लाल बेटा, हमार तू लोग से निवेदन बा, विनती बा बेटा, तू लोग जवान हुई हो, तो बेटा अपने मान सम्मान पर कभी दागी ना लगे दी हो। मतारी अपने दूध की कसम देली अपने दोनों बचवन के, कहलिए कैसे मास्टर गजल में कहे चैनल में गौले रही, जब हमार मुकाबला ज्ञानी यादव से रहे। अरे वाह, तो कोई बुर्बक से ना भइल का तो कैसे कि माई का कहत कैसे मतारी अपने दोनों बचवन के लेकर बहुत बड़ी है बेटा, ऐ हमार लाल हमन के बड़ी मान सम्मान से जी जा। मतारी अपने खानदान के परिचय देली हो, और ये कैसे मास्टर जौहरी से कहे पड़ल। आए जौहरी के स्वर्गीय रामदेव गुरु और बुल्लू गुरु जी लोग गावे, बुल्लू गुरु जी गावे कैसे मास्टर
बचवा जवान भइलन, दोनों बवान भइलन। भाई लिखा धीरे धीरे दोनों की आई मदमस्त जवानी, हरिवंश सिंह की चर्चा वीरता की वही कहानी। दोनों जवान भइलन जौना में हरिवंश सिंह का वीरता का चर्चा हो गई, ललकार हो गई। यहाँ से लेके दिल्ली तक तब भाई का कहे पड़ल औरंगजेब दिल्ली से मेहनगर में आया, हरिवंश सिंह के आगे दोस्ती का हाथ बढ़ाया। ललकार दिल्ली तक बा, दिल्ली के मुगल शासक औरंगजेब के कान तक खबर गई, देरी ना कैलस हो भैया, तुरंत मेहनगर के धरती पे आई। इतना भीड़ लागल बा, औरंगजेब हरिवंश को बुलवाया और दोस्ती कर लिया। बाबू बलिया के रहने वाला औरंगजेब आई मेहनगर के धरती पर आकर के हरिवंश से दोस्ती कर लिया। यहाँ तक तो बुंडू गुरु जी गावे, लेकिन स्वर्गीय राम गुरु जी गावे कैसे मास्टर? औरंगजेब दिल्ली से आके हरिवंश सिंह से दोस्ती करेलस। दोस्ती करने के बाद एक हिंदू और एक मुसलमान एक थाली में खाए लगलन, इतना गहरा दोस्ती हो गई। एक दिन औरंगजेब हरिवंश एकदम एकांत में लेके गई, एकदम सुनसान जगह पर लेके गई। कहे लागल के अय मीत तुझसे कुछ बात कह चाहत बने। हरिवंश कलन की औरंगजेब क्या बात है? अरे वाह। औरंगजेब कहे लागल कि हमारे एक एक बिटिया बा। हरिवंश कलन तब सलाह कर दे के शादी कर दी जा। औरंगजेब कहे लागल कि हरिवंश हमारे एक बिटिया बा। हम जानत हुआ का सोचत थी, हम चाहत बनी कि हमरे बिटिया से तू बियाह करला। अरे बाप सुलन आग बबूला गुस्सा में आंख लाल हो गई। आज कहो तो कहले फिर भुला के कही मत, तू मुसलमान और हिंदू तोर बिटिया से बियाह कर ली। पागल तो ना हो गई बड़े, तो के कुछ होता ना गई लगत भाई सर्वा पगला गई बा। हरिवंश मन में एगो बात करना, मास्टर गीत लागल, गीत कवन और ये गीत कैसन बा? कोनो मर्द मेहरारू झगड़ा करे लगल। अरे वाह, ये का है? अब बतेबे कहने की गोरी सबके दीवाना बनौलू न। मेहरुआ कहे लगल कि भुला जाइए, और एक दिन मैं भुलवा दे। मेहरुआ कहत बा, गीत कवन मास्टर?
सरवा के अरे साले। हम हिंदू और मुसलमान हाँ। बहुत बाकी बिटिया से बियाह करो कल ने कहा हरिवंश कहे मन मार ना सोना धर्म हमार हरिवंश कहे मन मार ना सोना धर्म हमार ऐसे करे शादी वाला चाली दऊं ऐसे करे शादी वाला चाली दऊं दुलही हमार सुखर प्यारी दुलही हमार सुखर प्यारी ताना मारी औरंगजेब के बात सुन के हरिवंश कलन की आए औरंगजेब कान खोल करके सुन ले आज कोई देले तो कोई देले हाँ। फिर बुला के कहिए मत देख हमन के बड़ी मान सम्मान से जिहिला जा हाँ। हमार माई तो मर गई लेकिन अपने दूध के कसम दे के गई कि बेटा ऐसा काम मत करी हो कि अपने मान सम्मान पर दागी लगे दोस्त हवे मित्र हवे तो मित्र बन के रहो फिर ऐसा काम करिए मत फिर ऐसा गलती करिए मत समय बीतल औरंगजेब कहे लागल कि आए हरिवंश हमसे गलती हो गई ना हमारे बिटिया से बियाह करी हो लेकिन दोस्ती के तो बरकरार रखा हरिवंश फिर से वही तरह जिंदगी लोग जिए लागल एक थाली में लोग खाए लागल लेकिन औरंगजेब जब दिल्ली जाए लागल कहे लागल कि आए मीत मेहनगर में रहनी बड़ी स्वागत सम्मान भई बड़ी सेवा हमार भई हम तो कहत बनी चला तो हो दिल्ली घूमी हम मर्दवा तोरो मान सम्मान होई हरिवंश कहलन को इससे घर ही तो रहे के बा चलो तुमरो जी अरमान हो जाई हरिवंश औरंगजेब के साथ दिल्ली को चलन हुआ हरिवंश सिंह के महल में बड़ी औरंगजेब के महल में हरिवंश सिंह के बड़ी स्वागत सम्मान भइल हो चाय नाश्ता होत बा हरिवंश चाय ले लेवन बात विचार होत बा तब तक एगो घटना घटल मास्टर गीत लागल गीत कवन बा सहेली आपस में बतियावे सखियवा कहे लल कहो ससुरा में गईलू कुछ बताइबू क्योंकि गीत बहुत पुराना गीत कौन मास्टर न तुम तो हम घबराए मिले तो आँख छुपाए हमें क्या हो गया हमें क्या हो गया
लड़की को और करी बाप रे बाप का मालिक तू कबो कबो ऐसा लीला करेला बर्दाश्त नहीं होला। हरिवंश से देखला ना तो भाई का कहे के पड़ल देखा मुखड़ा चांदी का टुकड़ा आशिक हुआ दीवाना जमाना क्या करेगा जमाना क्या करेगा। औरंगजेब पहले का छोड़ा लड़की के परिचय मर्दबा को खराब कर देता कि नहीं बतावा लड़किया के परिचय। औरंगजेब कहे लगल कि हे हमार बिटिया हो यही से कहनी कि तू बियाह कर लो। अरे बाप रे बाप जब हरिवंश सुनलन ह कहलन के आए औरंगजेब बड़ी बड़ियार हमसे गलती भइल में क्षमा कर दो हम तो बिटिया से बियाह करो। औरंगजेब बहुत यही चाहते रहे। आखिर हरिवंश वो माई के दूध के कसम भुला गइलन वो मेहरारू के भुला गन जना से बियाह कइले रहलन। पांच देरी नहीं कइलन हां माई के दूध के कसम भुला गइलन जाके मुसलमान के बिटिया से कइलन का कहे के पड़ल करिया शादी गोरी वंश धर्म निज त्याग हो। हरिवंश सिंह बियाह क के लेके मेहनगर के धरती पे अइलन ह लोगन के भीड़ लागल बा मेला लागल बा। भाई देखा हरिवंश कोई को मुड़ी के देखत ना रहलन हर बहन बिटिया के बड़ी सम्मान करत रहलन। आखिर कौने मेहरारू घाटवा पकड़ के लेके घरवा कोरिया जात पड़ हरिवंश सिंह का मेहरारू देखली ह हमार मर्द बेटा के कोनो जोर नहीं खे इतना ललकार बा इतना चर्चा बा। आखिर कौन मेहरारू घटवा पकड़ के लेके घरवा में जात बारन कहले कहो ई के ह हरिवंश सिंह मेहरारू कहले का हो के लेके जात हुआ ई के ह हरिवंश कहले गुस्सा मत होगा बियाह कैली हो इहो हमार मेहरारू हो। भियांगना आँख लाल लाल कैलस तू ही ना कहत रहला हमार माई अपन दूध की कसम देलस कि बेटा अपने मान मर्यादा के बचा के रखियो। इहे कइला हवा वो वीरांगना छत्री घराने के वो वीरांगना ललकार की कहत बटेरी में कहे पर कैसे मास्टर अरे छत्रानी बोली करके गरजना छत्रानी बोली करके गरजना पानी के बीच पत्थर ना हो एकदम गुस्सा में आंख लाल लाल बा सुनो कान खोल के लेके ही गई है घर में आज के बाद तेरे घर में वापस ना आई। वो वीरांगना घर छोड़ के गई न नैहर गई न
ससुरा में रहल आखिर गई तो गई कहाँ। गीत लगल मास्टर, गीत कौन बा? वाह, ये गीत के स्वर्गीय रामदेव गुरु जी गावे। कैसे मास्टर? ये देखो हमारी जन्म को पहले के गीत। मोहब्बत पहले वही तर चले। कैसे मास्टर? कैसे? एगो भाई के बचावे खातिर वैसे भी इहो मेहरनवे रहे कैलाश का मरद खातिर जाके जंगलवा अरे लगा ली हली डेरावा छतरानी काले गुचारा वाले पनी मांगिया के सेना कहली के ही जब मर जाई लेकिन न नैहर जाई न ससुरा में जाई कोई मतलब नहीं बा। जब हमार जिंदगी हमार सुहाग में ठुकरा देलस तो हमें ऐसा जिंदगी ना चाहिए। समय बीतल हाँ तो एगो मर्द रहे मेहरारू के खोज खबर नहीं खेले आखिर बार मेहरारू गई तो गई कहाँ। समय बीतल हर भाई का कहे के पड़ल इधर हरिवंश जन्माए दो लगनवा जमत हुए बालवना नारी पकड़ जुर्म मारी अरे बुढ़िया मतारी कटा चारा वाले बनी अंगिया के सेनुरा मुसलमान के बेटी के लेके आई रहलन। समय बीतल ओकर दूगो बचवा पैदा भइलन। नाम रखाई आजम और अजमत। दोनों बच्चों के प्यार दुलार मिले लागल। दोनों बच्चा सयान भइलन ह अपने बाप की तरह बलवान भइलन ह। इतना चर्चा बा बलवान बनलन आजम और अजमत लेकिन अपने वीरताई का नजायज फायदा उठावे। हर माता बहन के अपन माता बहन ना समझे। यहाँ तक जंगल में जाके वो बुढ़िया माई के भी सतावे लगलन। माई के खबर मिलल ये हमारी खून खानदान हुवन हमारी मर्द के जन्मल हुवन। वो जंगलों में माई रोवत बा गलती अपनी नसीब के बा। मर्द अन्याय करे तो घर छोड़ देनी वही के जन्मल आज दोनों आजम और अजमत इतना अन्याय करत बाड़न ते जंगलवा के छोड़ के कहाँ जाई। लेकिन माई रोवत बा कहस कैसे गीत पुरान बा गीत कवन बा घुर बाजे घाघर बाजे और बजे करतार हो नौसा जोगी मंगल गावे नौसा जोगी मंगल
मालिक हमारे संग इतना बड़ा अन्याय खेले पड़न हम के को औलाद दे देले होतन तो हम सिखा देनी का परवरिश कैसे कइल जाला बचपन के संस्कार कैसे निहल जाला माई जगरवा में रोवत बा कहत बा कैसे छत्रानी के मन में गलानी होरे लागल महान हो बिगा जनमा हिंदू धर्म बिगा जनमा हिंदू धर्म कैसे बची भगवान हो जंगलों में जाके बुढ़िया माई के सतावे लगलन माई के कलेजवा फट गइल हो भैया मनवा में सोचे लागल कि मर्द अन्याय कैलस कोनो बात ना लेकिन संस्कार तो बढ़िया देवे के चाहिए ये संस्कार है माई दूध के कसम दे के गईली कैसन काम मत करी हो कि मेरे मान सम्मान पर दागी लगे आज ऐसा कुल कर दे बाना कि कहीं मुंह दिखावे लग ना ही जा वो जंगलों माई रोवत बा शर्म के मारे रोवत बा कहत बा कैसे गीत लगल गीत कवन बा यह गीत पुरान बा एहू गीत के स्वगीत रामदेव गुरु जी गावे हम देखली है ये ना गुरु जी लोगन देखबो ना कर लोग लगन लेकिन गावे कैसे गिरी गिरी चलो नार बुनावा अरे गिरी गिरी चलो नार बुनवा गिरी गिरी जालना जंगलवा में बहुत बकैसे भारी भारी चलो नार नयनवा भारी भारी चलो नार नयनवा भारी भारी जालना भैया पन पन लोया जब बनवा नयनवा भारी भारी की बड़ी बर्दाश्त कर ली माई कलश की बड़ी बर्दाश्त कर ली हम बर्दाश्त नहीं होत बा हम मर्द अन्याय के घर छोड़ देली ये आजम और अजमत जंगलवा में आके हमके परेशान कर जंगलवा छोड़ के कहाँ जाई माई कलश की पाप करे वाला से पाप सहे वाला के गलती होला बड़ी बर्दाश्त करनी लेकिन अब बर्दाश्त नहीं होत बा माई वो जंगलों में से उपाय कैलस हो वही जंगला में जना गईलन बोलोलस माई कलश के भैया हमारे एगो बात सुना ना एक हमार निवेदन बा एगो राखी लिया दो आ जब हम कहत बानी वो बतिया के पाती में लिख दो आ ओइजा भेजैया जहाँ हम कहत बानी बहनिया के पाती और राखी गइल कहाँ कहे पर मास्टर जंगलों में से माई उपाय कैले से खबर भेजत कहवा अरे राखी पत्र पठाई छत्रारी राखी पत्र
छत्रपति शिवाजी के पास खबर गई, एगो भाई के दिल में आग लागल, अपन सेना से जरूर मेहनगर के धरती पे आने खातिर कहे पड़ल, सेना साजा समर में लगले सायल आनिया हो गलिया वीर शिवाजी कहिया शिवाजी अपन सेना लेके तुरंत मेहनगर के धरती पे अइलन ह। वो जंगलवा में से बुढ़िया माई के भी बुलौलन, इतना भीड़ लागल बा। लोगन के नमस्ते प्रणाम बा। मेहनगर के धरती पे अइलन ह, जंगलवा में से वो बुढ़िया माई भी आई, इतना लोगन के भीड़ लागल बा। लोग कहे लागल के भैया आप चल जा ना, तो आप लोगन गईला के बाद आजम और अजमत मन के चैन से जिए ना दी हम। छत्रपति शिवाजी के आंख में आंसू आ गई, बड़ी अन्याय होत बा। मेहनगर के धरती पर आजम और अजमत बड़ी अन्याय करत बाड़न, अपन सेना सजा के लेके चलन ह छत्रपति शिवाजी। एहर आजम और अजमत भी कोनो बहादुर वीर से कम नहीं रहलन। कान में खबर गई, लोग अपन सेना लेके चलन ह, लेकिन पापा से कहे पर कैसे बात कर, भी कोनो बहादुर से कम ना रहलन ह। अपन सेना सजा के लेके मेहनगर के धरती पे अइलन ह। हाहाकार मच गइल मेहनगर के धरती पर। हाँ तो एगो भाई रहे मराठा कुल के शासक छत्रपति शिवाजी के बहन के लाज बचावे बदे, मेहनगर के लोगन के लाज बचावे बदे मेहनगर के धरती पे अइलन ह। आल्हा में कहे पड़ल कैसे मास्टर, कहे के पड़ल, नदिया के धार बगे दूसरे के खातिर, दूसरे के खातिर फरिया मावा के डार, शिवाजी अपना सेना लेकर के टूट पड़े। इधर से आजम और अजमत अपन सेना लेकर टूट पड़लन ह। आखिर लड़ाई होने लागल, आजम और अजमत माने के तैयार ना बढ़न। तारे छत्रपति शिवाजी माई दुर्गा के जय जयकार लगौलन ह, कूद पड़े। फूल बन के आखिर ललकार भरलन ह, माई दुर्गा
लाश पे लाश कट कट के गिरे लागल, धरती खून से लथपथ हो गई। छत्रपति शिवाजी दौड़ा के तलवार निकलन हो, आजम और अजमत के गर्दन काट देलन। दुल्हन के मुड़िया लेके और बुढ़िया माई के समनवा लेके चलन हो। जन माई खबरिया भेजले रहे, वो बहनिया जन खबर भेजले रहे लेके गईलन हो, कहलन कि देख बहिन, तोरा कहला पर देख अन्याय भी सहल बहुत पाप होला, बहुत अन्याय कुल करत रहलन। तोरा कहला पर आजम और अजमत के गर्दन काट देनी, लेकिन हमारा निवेदन बा आजम और अजमत के कुछ निशानी बने के चाहिए। छत्रपति शिवाजी चलन हो, लेकिन आजम और अजमत के निशानी का बनल, बड़ी क्लास में कहे के पड़ल। जेकरा नाम पर बनल बा आजमगढ़ जिला। आजमगढ़ जिला के आप लोग जानते बानी, लेकिन छोटका भाई अजमत के नाम से का बनल कहे के पड़ल। अजमत के नाम पर बनल एक शहरिया, जेकरा के अजमतगढ़ जान नर नरिया। आजमगढ़ जिला बनल, आजम के नाम से आजमगढ़ जिला बनल। छोटका भाई अजमत के नाम से वही आजमगढ़ में अजमतगढ़ शहर बनल। आप लोग गई बानी, आप लोग जानत बानी, जे भाई गई हुई जानत बा, लेकिन वो जन हरिवंश रहे ओहू के नाम से कुछ बनल। वही आजमगढ़ में हरिवंशपुर मोहल्ला बनल बा। और जहाँ वो छत्रानी वो बुढ़िया मतारी जाके जंगलवा में, हरिवंश की औरत जहाँ जंगलवा में जाके अपनी जिंदगी बितावत रहे, वो जगह के नाम रानी के सराय पड़ल। आप लोग जानत बानी, अब भी आज बा आ रही। ऐसन ऐसन लोग रहलन, हम पहले बतौली कि कुछ लोग ऐसा रहलन अपने देश के मान सम्मान खातिर जान दे देलन। बढ़िया आदमी के ना हो गए, सारे दो गलनों ना हो गए, घबरा देना सही हो। आखिरी भाव कहे पर कैसे मास्टर, गुरु बिहारी गुरु रमन